धरमे लेखा डहरे चार कुनसी इन्ना पूजा पाठ नना गे सिखाबाचस और इन्ना पूजा पाठ नन्ते हुए भी इन्ना धरम डहरे बिल्ली बगिया और इन्ना दव लेखा रएन और इन्ना सरना आयन विश्वास ननन और इन्ना शक्ति इन्ना चिच्चा एका लेखा एंग्है एड़पा पल्ली नू झंडा गही रूप बंचकी रहचा और इन्ना ककड़ो गही रूप नू चाला आयो बंचकी रहचा और मानिम इन्ना दव लेखा एके सूरज गही सेवा पूजा नंजकन और इन्ना दव लेखा समिंदन ननके बिदा नंजकन। मगर इन्ना सरना आयो दव दव बुद्धि चिच्चा और दव जो लूर अकिल चिच्चा और इन्ना विश्वास चिच्चा। से ले मानिम बओन कि नेखय एड़पन भी बरओ तो इन्ना दव लेखा सेवा पूजा ननके, आलर गही कत्थन अमके मेना और इन्ना धर्मेस गही कत्थन मेनके और इन्ना डहरे नू बिल्ली दक्के और नम्है समाज नू बिल्ली दक्के। से ले आदिवासी भाई बहिरो, आयो बाबारो होरमारिन बआ चाहन कि नम्है समाज नू एन्दा इन्ना डहरे डहरे नू इनका अंधकार बरआ लगी रई। डाइन बिसाही बअनय अदिन विश्वास मल नन्नय। इन्ना समाजन विश्वास ननके और इन्ना धर्म के डहरे नू आगे बढ़ाबाके और ई समाजन इन्ना डहरे एदके। सरना आयोन इन्ना शक्ति रई और भक्ति रई अदिन नेहो बअनय। इन्ना आलर गही कत्थन अमके मेना और इन्ना धर्म के डहरे नू सोझे सोझ कालके और इन्ना सोझे सोझ इन्ना विश्वास ननके। इन्ना धर्मेस आ लेखा बेड़ा नू इन्ना धर्मेस और चाला आयो इन्ना एका लेखा डहरे एदस, आ लेखा एंगन चितरंजन दादास इन्ना डहरे एदियस और मानिम इन्ना